नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। सपा प्रमुख अखिलेश यादव लोकसभा चुनाव खातिर अपने पार्टी के नया तेवर दहले में लगल बाना। इंडिया अलायंस में रहत हुए उनका नारा रहे कि पीडीए ही एनडीए के हराई। पीडीए के मतलब पिछड़ा, दलित और अल्पसंख्यक बतौले के बाद सपा अब एक मतलब यानी कि आधी आबादी और अगड़ा भी बतौले रहे। अब उनके द्वारा मतदान और अपने ही पार्टी सपा के 100 का मतलब बतावल गईल बाटे। एकरे साथ ही भाजपा के अयोध्या के विकास और स्वच्छता पर जम के घेर लेना। अखिलेश यादव द्वारा कहल गईल कि सपा में 100 का मतलब सिर्फ समाजवादी नहीं बल्कि सही मायना में संविधानवादी भी बाटे। यही सपा के संविधान पार्टी या संविधानवादी पार्टी भी कहल जा सकेला। और हम एगो ऐसन विशेष पार्टी बानी जेके आपन नाम देश के संविधान की उद्देशिका में लिखल एगो लोकतांत्रिक मूल्य समाजवादी पर रखल गईल बा। बाबा साहेब भीमराव अंबेडकर के संविधान का रक्षा करे और हम और भी मजबूती से एगो मिशन और आंदोलन की तरह चलल जाई। हम आरक्षण पर आँच ना आवे देई। हर वोटर अपने मत का मान और मूल्य समझी। यही खातिर अब मतदान के मतमान कहल शुरू कर दियल चाही। मतलब मतदान ना ही मतमान होखे के चाही। अखिलेश यादव द्वारा भाजपा के स्वच्छता मिशन पर तंज कईल गईल। उनके द्वारा एक्स पर सीएम योगी के वीडियो के पोस्ट करत हुए लिखल गईल कि काश के हुए ऐसन झाड़ू होखे जौन बाहरी गंदगी के दिखावटी की जगह इनके अंदर के गंदगी भी साफ करे। झूठा भाजपाई जौना तरीका से मन वीडियो में हाथ में दस्ताना, मास्क और सिर पर टोपी लगा के सफाई करा रहल बाना, वैसे ही दस्ताना, मास्क और टोपी सच्चे सफाई कर्मियन के भी देवे के चाहिए। 10 फीट में 10 सफाई कर्मी का ढोंग अच्छा नाई बाटे। अखिलेश यादव द्वारा अयोध्या में भजन संध्या स्थल का वीडियो शेयर कईल गईल। एमे भगवान श्री राम का चित्र भी बा। उनके द्वारा एक्स पर लिखल गईल कि अयोध्या में सरयू के तट पर सपा काल में बनल भजन संध्या स्थल पर हो रहल आयोजन बता रहल बा कि बड़ा सोच से कईल गईल काम स्थानीय विकास के साथ ही साथ समाज के आध्यात्मिक उत्थान में भी सहयोग करेला।